भोजपुरी फिल्म के सबसे बड़ा स्टार पवन सिंह के भोजपुरी के सुपरमैन भी कहल जाला। उनकर फिल्म सिनेमा घर में रिलीज होला तो कई गो इतिहास रच देला। पवन सिंह भोजपुरी के उ मुकाम पर बाड़न जहाँ पहुँचल हर कोई के तो इच्छा होला, लेकिन पहुँचल नामुमकिन होला। वैसे पवन सिंह भी सुर्खिया में बनल रहेले, कभी अपन अभिनय के लेके तो कभी गाना के लेके। दरअसल हाल ही में पवन सिंह एगो हिंदी गाना गईले जेकर नाम बा रस के कमर। उ गाना एक महीना में 20 लाख से ज्यादा लोग यूट्यूब पर देख चुकल बा और गाना के बहुत भोजपुरिया दर्शक और हिंदी श्रोता भी बहुत काफी पसंद करता है। ये गाना इंटरनेट पर भी काफी वायरल भइल बा। आप लोगन के बता दें कि गाना के सबसे पहले नुसरत फतेह अली खान जी गईले, ओकरा बाद अरिजीत सिंह गाना के गईलन। अरिजीत सिंह के गईला के बाद ये गाना सुपर हिट हो गए। पवन सिंह के आवाज में ये गाना काफी खूबसूरत लागता और गाना के तारीफ बॉलीवुड के नायक अजय देवगन जी और सलमान खान जी भी कैले। अजय देवगन इतना तक कहलन कि पवन सिंह के आवाज में ये गाना काफी अच्छा लागता। ये सुपरस्टार पर भोजपुरी इंडस्ट्रीज के फक्र बा और सब कोई पवन सिंह के बधाई दिहलस। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।